खबर शामिल कंदासीं आवाज़ सिंध न्यूज़ चैनल। खैरपुर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर अब्दुरज़ाक शहर कुछ वक्त अॻु मुबैना अगवा थी वियल 3 ॿारनि जी मां बाज़ियाब न थी सघी। औरत जे मुड़ुस जो ॿारनि ऐं ॻोठाणनि सां गॾिजी एहतजाजी मुज़ाहिरो इंसाफ़ जी घुर। कुंभ औरत जे मुड़ुस ख़ादिम हुसैन, शौकत अली, ज़फ़र अब्बास, बरकत अली, आलम ख़ान ख़ासि के लिए ॿियनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। 5 महीना अॻु बासर रियासत गुलाम शबीर, गुलाम नबी ऐं ॿिया मुंहिंजी घरवारी मिसमात कमर ख़ातू खे अगवा करे खणी वञी सजाद ख़ासि केली सां निकाह कराए छॾियो आहे। ख़ादिम ख़ासि केली कुंभ मुंहिंजी घरवारी जो निकाह मथां निकाह कराए बेगुनाह नाजाइज़ी कई वई आहे। जवाबदार उल्टो धमकाए रहियो आहे। कुंभ इलाइक़े जे मोज़िज़ीन वटि काफ़ी भेरा विया आहियूं, उन बावजूदि बासर औरत मोटाए नथा ॾियनि। बासर असांजे घरनि मथां अची फायरिंग करे वञनि था, जंहिं सबबु अक्सर हिरास पकड़ियल रहे थो। ॻोठाणा कुंभ IG सिंधी IG सखर ऐं SSP खैरपुर नोटिस वठी औरत बाज़ियाब कराए ॾेई इंसाफ़ कयो वञे। मुतालबो कुछ ॾींहं हिचो अगवा करे विया आहिनि, जंहिंमें रियासत ऐं सिजाद ही मुंहिंजा नंढड़ा ॿार आहिनि, मुंहिंजा यतीम करे विया आहिनि। मतलब मुंहिंजा बचड़ा आहिनि, मुंहिंजा यतीम आहिनि, मुंहिंजे बचड़नि जो मतलब केरु कंदो, जंहिंमें सम्झो मूंसां जेके मतलब मुंहिंजे मथां फायरिंग डेली मुंहिंजे मथां ॿाहिरि था पिया, तोखे मारींदासीं, तोखे हीअं कंदासीं। रियासत आहे ख़ुदि जो जेको अली मोहम्मद जेको असां में खून जेको असांखे अली मोहम्मद डेली असांखे धमकियूं थो ॾियाराए, तोखे असां माराईंदासीं, तोखे हीअं कंदासीं। जी नंढड़ा बच्चनि जी माउ खणी विया आहिनि। जेकॾहिं असां चङनि ॾे कंहिं बि विया आहियूं त बाबा असांजो फ़ैसिलो कयो त असां कंहिं झेड़े में या धुर में न पऊं, नुक़सानु न पए। उन जे बावजूदि रेस औकाफ़ ख़ान फ़ैसिलो कयो, उन ते उहो फ़ैसिले ते न आया। वरी हाजी नवाब सां ॾे वियासीं फ़ैसिले ते, त उन ते बि असांजे फ़ैसिले ते उहो न आया। उन खां बावजूदि दिलशाद ख़ान ख़ासि केली ॻोठु दोदो ख़ान ख़ासि केली हुयो ऐं उन जो भाउ इहो दिलशाद ऐं उन खां रियासत ख़ासि केली ऐं ॿिया चोर हे असांजो ॻोठु महमूद ख़ासि केलीअ मथां राति जो फेरिंग था कनि। असां चङनि ॾे वियासीं त बाबा असांजो मसइलो हल कयो, कंहिं बि असांजी न ॿुधी आहे। असां वस वारनि खां ऐं बाला असां पंहिंजे हक़ लाइ कयो आहे, असां लाइ इंसाफ़ कंहिं बि न कयो आहे। वॾेरा जेके आहिनि हींअर चोर लोफर धाड़ेलनि सां गॾु आहिनि। हे जेके असांखे धमकियूं था ॾियनि, दोदो ख़ान ख़ासि केली, गौस बिश्के जा पुट दिलशाद वॾेरो ऐं गुलशन वॾेरो ऐं अलीमंद जेको आहे धाड़ेल, अज़ीम धाड़ेल, उन ते कई जेके